ये प्रॉब्लम पिछले दो महीने से हो रहा है इसके तकरार में हमने दो बार बीएमसी में कंप्लेंट किया था जिनके उपरांत उन्होंने क्या किया कि यहाँ पर आके उस गड्ढे को भरने के लिए मिट्टी डाल दी टेम्परेरी उस पर काम किया और जिससे वो पाइपलाइन अंदर से जो था मेन उसका प्रॉब्लम फिक्स नहीं हुआ इसके कारण वो मिट्टी जो था पानी के पाइपलाइन के द्वारा नल में लोगों को मिलता है बहुत दिनों से ये तकलीफ़ हो रही है जिससे लोगों को दूषित पानी पीना पड़ रहा है और इसके अंतर्गत तो अभी तक बी के द्वारा कोई भी परमानेंट काम नहीं किया सोल्यूशन नहीं दिया गया रहीवासियों को और इस प्रॉब्लम का कोई सोल्यूशन अभी तक नहीं मिला इसके ऊपर कोई कार्रवाई नहीं हो रहा है ना तो ये खड्डे के ऊपर ना ही तो यहाँ पे स्पीड ब्रेकर भी लगाया जा रहा है जिसकी वजह से हम रहवासी लोग को बहुत ही दिक्कत झेलना पड़ रहा है यहाँ पे तो हम सरकार से एक ही गुजारिश करते हैं बीएमसी से कि जल्दी से जल्दी हमारा जो ये खड्डा है और एक स्पीड ब्रेकर यहाँ पर डाल के देंगे तो बहुत अच्छी बात होगी यानी यहाँ तात्पुरता टैननी डांबर टाकला है का खूब लोग पड़े हैं इतने बाइक वरु कारण कि रात्रि थे स्ट्रीट लाइट पे चालू नस नसलमुके पड़ता है ते फक्त नावासाठी आहे पण काय होत नाही व्हिडिओचे प्रायोजक आहेत लाईफ लाईन सर्व्हिसेस स्वच्छ टँक स्वच्छ पाणी फ्रेंड्स सर्व्हिसेस स्मिथ ब्रदर्स साक्षी इव्हेंट्स तुम्हाला तुमचा व्यवसाय वाढवायचा असेल आणि अशीच प्रसिद्धी मिळवायची असेल तर जाहिरातीसाठी आम्हाला संपर्क करा नमस्कार साऊथ मुंबई न्यूज मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे दक्षिण मुंबईतील नागरी समस्यांचे वेगवेगळे विषय घेऊन आम्ही आपल्यापर्यंत सादर करत असतो सध्या आपण वरईतील प्रकाश रहिवासी संघ या ठिकाणी आलो प्रकाश कॉटन मिल कंपाऊंड असंही म्हटलं जातं या विभागाला बरीचशी लोकवस्ती आहे या ठिकाणी शंकरराव नरमपद या मार्गावरती सध्या आपण उभे आहोत या ठिकाणी हा रोड या इथून पेरिन्सुला बिल कॉर्पोरेट पार्ककडे जातो आणि इथून हा रस्ता हा इथे गोपाळनगरकडे जातो असा हा मध्यवर्ती विभाग आहे या ठिकाणी नागरी समस्यांचा विषय म्हणजे असं या ठिकाणी जो आपण इथे खोदलेला रस्ता बघताय या ठिकाणी पाण्याची पाण्याची पिण्याच्या या रही या वस्तीला जाते परंतु ती सतत डॅमेज होत असून तिथे दूषित पाण्याचा प्रवाह होतो अशी तक्रार आलेली आहे या स्थानिक रहिवाशांकडूनच आपण नेमका विषय समजून घेतोय जाणून घेतोय व्हिडिओचे प्रायोजक आहेत लाईफलाईन सर्व्हिसेस स्वच्छ टँक स्वच्छ पाणी मेरा नाम विक्की झा है और मैं यहाँ पे ही रहता हूँ प्रकाश रहीवासी कंपाउंड में ये प्रॉब्लम पिछले दो महीने से हो रहा है इसके तकरार में हमने दो बार बीएमसी में कंप्लेंट किया था जिनके उपरांत उन्होंने क्या किया कि यहाँ पर आके उस गड्ढे को भरने के लिए मट्टी डाल दी टेम्परेरी उस पर काम किया और जिससे वो पाइपलाइन अंदर से जो था मेन उसका प्रॉब्लम फिक्स नहीं हुआ जिसके कारण वो मट्टी जो था पानी के पाइपलाइन के द्वारा नल में लोगों को मिलता है बहुत दिनों से ये तकलीफ हो रही है जिससे लोगों को दूषित पानी पीना पड़ रहा है और इसके अंतर्गत अभी तक बीएमसी के द्वारा कोई भी परमानेंट काम नहीं किया सॉल्यूशन नहीं दिया गया रहीवासियों को और इस प्रॉब्लम का कोई सॉल्यूशन अभी तक नहीं मिला है फ्रेंड्स मिला लाइफलाइन सर्विसेज स्मिथ गैलरी महेंद्रगर ब्रदर्स साक्षी इवेंट्स तुम्हाला तुमचा व्यवसाय वाढवायचा असेल आणि अशीच प्रसिद्धी मिळवायची असेल तर जाहिरातीसाठी आम्हाला संपर्क करा माझं नाव सॅम्प्रेस मकिली इथे सध्या त्या त्या ते लोकांनी तात्पुरतासाठी ते माटी टाकलं आहे म्हणून पाऊस पडला की ते परत अजून मोठा होतोय आणि हा तात्पुरता त्यांनी डांबर आहे ते त्या त्याचं पण काय नाही आणि खूप लोक पडले आहेत इथे बाईकवरून कारण की रात्री इथे स्ट्रीट लाईट पण चालू नस नसल्यामुळे ते पडतात ते फक्त नावासाठी पण काय होत नाही खूप लोकांना इंजर्ड झाले इथे पडून व्हिडिओचे प्रायोजक आहेत लाईफलाईन सर्व्हिसेस स्वच्छ टँक स्वच्छ पाणी जैसे कि मेरा नाम अभिषेक दुबे है मैं यहीं का रहवासी हूँ जैसे कि विक्की ने अभी बताया कि ये पिछले दो महीने से ही ऐसी तकलीफ हमें होते आ रही है इवन जैसे कि खड्डा है इसके ऊपर कोई कार्रवाई नहीं ठीक है दूसरी बात यह है कि यहाँ पे पीने का पानी जैसे कि बताया उन्होंने कि दो सी ज़्यादा पूरा एकदम गंदा पानी हमें मिलता है ठीक है तीसरी बात यह है कि यहाँ पर हमने कई साल मतलब एक दो साल तीन साल से हमने कहा है कि स्पीड ब्रेकर एक लगवा दीजिए यहाँ पर चाल है बच्चे हैं छोटे छोटे आते जाते रहते हैं कई बार एक्सीडेंट भी हुआ है ठीक है कई कुत्ते भी है यहाँ पे कि जो कि खत्म हो गए हैं ठीक है बट इसके ऊपर कोई कार्रवाई नहीं हो रहा है ना तो ये खड्डे के ऊपर ना ही तो यहाँ पे स्पीड ब्रेकर भी लगाया जा रहा है जिसकी वजह से हम रहवासी लोग को बहुत ही दिक्कत झेलना पड़ रहा है यहाँ पे तो हम सरकार से एक ही गुजारिश करते हैं बीएमसी से कि जल्दी से जल्दी हमारा जो ये खड्डा है और एक स्पीड ब्रेकर यहाँ पर डाल के देंगे तो बहुत अच्छी बात होगी जय हिंद जय महाराष्ट्र पाण्याच्या दूषित पाण्याच्या प्रभावामुळे यांचं आरोग्य धोक्यात येऊ शकतं पावसाळ्याचे दिवस आहेत पूर्ण पावसाळा संपलेला नाही आहे या ठिकाणी महानगरपालिकेने त्वरित कारवाई करणं गरजेचं आहे रस्ता खचत जाऊन त्याखाली असलेली पाण्याची लाईन डॅमेज होते आणि त्याच्यातून दूषित पाणी रहिवाशांना प्यावं लागतं आहे अशी गैरसोय होते त्याशिवाय इथे स्पीड ब्रेकर नसल्यामुळे इथे अपघाताचं प्रमाण वाढलं आहे असं देखील या रहिवाशांनी सांगितलेलं आहे कॅमेरा पर्सन आयुष सह मी अभिषेक शिंदे साऊथ मुंबई न्यूज चेहरा मुंबईचा साऊथ मुंबई विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी साऊथ मुंबई न्यूज चॅनलला लाईक फॉलो शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका